भागदौड़ बहुत है, लेकिन हर चीज़ एक स्टिलनेस की हालत में है। इकॉनमी पे देखें, पहले हमें बताया गया कि अगस्त के अंदर ये चीज़ें IMF के साथ सेटल हो जाएंगी। फिर अब हम सुन रहे हैं सितंबर के अंदर होगा। पहले बताया गया कि रोल ओवर्स हो गए हैं $12 बिलियन प्लस के, उसमें सऊदी अरेबिया, चाइना और सब कुछ। फिर आहिस्ता आहिस्ता बातें खुलनी शुरू हुई कि जब चाइना, अभी पूरी टीम गई हुई थी, हमारी फाइनेंस मिनिस्टर और दूसरे गए हुए थे, कि वहाँ पे IPPs के ऊपर भी अभी बात फंस गई है। सऊदी गवर्नमेंट से जब आपने पैसे 1.2 बिलियन की फैसिलिटी मांगी ऑयल के लिए, उस पर भी वहाँ से बता दिया गया कि आप जो है इस्लामिक बैंक से आप लोन ले लें। अच्छा, अब everything is linked to somebody. Saudi money is linked to the Chinese money. Chinese money is linked to IPPs. IPPs के और जो आपके बजट शॉर्टफॉल्स हैं वो उसके लिए लिंक हो गया UAE वाले कहते हैं कि पहले आपका IMF हो जाए या चाइना से हो जाए, हर चीज़ दूसरे से जुड़ी हुई। सियासत में अगर आप आएँ तो वहाँ भी वही सिचुएशन है। PMLN की सियासत किसी की समझ में नहीं आ रही। अब तो हमने इतलात आ रही हैं कि मियाँ साहब भी लंदन जा रहे हैं या इलाज के लिए, या किसी ने कहा कि शायद वो बरसी की वजह से भी जा रहे हैं। एनीवे, चलें, अगर इलाज के लिए भी जा रहे हैं फिर क्या होगा? यहाँ भी हैं तो ऑलमोस्ट इनविजिबल हैं, और अगर लंदन चले जाते हैं इन हालात में तो फिर पार्टी का क्या होगा? PTI की बातें देखें तो वहाँ पे भी एक स्टेगनेंसी सी है। रोज़ाना एक नया इंतशार नज़र आता है पार्टी के अंदरूनी, कोई किसी के ख़िलाफ़ बयान दे रहा है, कोई किसी के ख़िलाफ़ दे रहा है, आपस में झगड़े चल रहे हैं। कभी अमीन गंडापुर साहब 2 बंदों को निकाल देते हैं, फिर रख लेते हैं, वो बयानात देते हैं, फिर वो जाके इमरान खान साहब से मिलते हैं, फिर रिवाइव होते हैं, फिर लोग, जैसा फॉर एग्ज़ाम्पल शेर अफजल मरवत, आपके आता बड़ा सेलिब्रेटेड इनका आउस्टर हुआ, फिर वो गए, फिर उन्होंने आके बताया कि मुझे गले लगाया, फिर जी वो 8 सितंबर के जलसे की कमेटी बनी। आज की इतला आ रही है कि जी वो उसमें से निकाल दिया उनको, और वो शायद बाकू चले गए हुए हैं। फिर जुडिशरी की बात देखें तो वहाँ पे भी एक महाज खुला हुआ है। गवर्नमेंट बात कर रही है कि जी हम, गवर्नमेंट तो नहीं मैं कहूँगा, दानियाल चौधरी का टेक्निकली प्राइवेट मेंबर्स बिल था जिसमें कहा कि जी 23 हम तादाद करेंगे सुप्रीम कोर्ट के जजेस की। जब उनसे मैंने कल सवाल किया 23 क्यों, 22 क्यों नहीं, 25 क्यों नहीं, 26 क्यों नहीं, कोई टेक्निकल रीज़न होती ना जब सुप्रीम कोर्ट की अब तादाद चेंज करते हैं, तो उनका नहीं 23 तो हमने वैसे ही फिगर ले लिया था। वो कहती, गवर्नमेंट के लोग कहते हैं, सपोर्ट भी कर रहे हैं बिल को, वो कहते हैं कि ये हमने केसेस बैकलॉग बहुत ज़्यादा 58,000 से सुप्रीम कोर्ट में है, मगर अपोजिशन PTI और दूसरों का ख्याल ये है कि जी स्टैक किया जा रहा है कि जब ग्रुप जो था, जो बकौल अपोजिशन के, कि 2 ग्रुप्स बने हुए, एक फ़ायज़ ईसा साहब का ग्रुप है, एक उनका मुखालिफ ग्रुप है जुडिशरी के अंदर, तो फ़ायज़ ईसा साहब माइनॉरिटी में चले गए हैं, तो अगर ये आ जाते हैं लोग और 7-8 जजेस ऐड हो जाते हैं तो फिर वो ग्रुप मेजॉरिटी में हो जाएगा। उसका क्या होगा? उसके बारे में कहा जाता है कि जी अगर अपील्स आएंगी और लार्जर बेंच बनते हैं या फुल कोर्ट बेंच बनता है तो फिर अपनी मर्ज़ी की अपील्स आ जाएंगी। फ़ायज़ ईसा साहब के बारे में कहा जाता है गवर्नमेंट के पास इस वक्त नंबर्स नहीं हैं सेनेट में और नेशनल असम्बली में कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट की, लेकिन आज भी अगर आप आज़म नज़ीर तारड़ साहब का बयान सुने, वो ये नहीं कहते डेफिनेटिव टर्म्स में कि भाई अक्टूबर की इस तारीख को मंसूर शाह साहब होंगे चीफ जस्टिस, और ये चीफ जस्टिस को हम नहीं एक्सटेंशन करने की कोशिश कर रहे, मगर ऑल यू हैव टू डू इज से इट। लेकिन वो कहते हैं अब वो जब रिटायर होंगे तो अगले चीफ जस्टिस वही हैं, सो एम्बिग्यूटी वो भी रखी हुई है। इमरान खान के साथ क्या करेगी रियासत, क्या करेगी गवर्नमेंट, उसमें भी एक स्टेलमेट है, बिकॉज वो अंदर रखते हैं, दूसरा मुकदमा बनता है, बट नथिंग इज सीम्स टू बी मूविंग। हम कहाँ फंस गए हैं? और ये क्या जमहूर टूटेगा या निज़ाम को टूटने का भी ख़तरा है? इन तमाम चीज़ों में बात करेंगे। आई हैव अ वेरी वंडरफुल डे। फवाद चौधरी साहब हमारे साथ हैं, फॉर्मर फेडरल मिनिस्टर भी थे, फॉर्मर PTI भी हैं, अब ये ख़ुद PTI में हैं, पता नहीं PTI इनको ओन कर रही है कि नहीं कर रही, उसकी बात करेंगे। डॉक्टर मिफ्ता इस्माइल, फॉर्मर फाइनेंस मिनिस्टर, और अब वो अपनी पार्टी के रूह रवाम ही हैं, अपनी नई पार्टी के। सो आप दोनों को बहुत शुक्रिया। फवाद सर, आपसे शुरू करें, पहले जरा क्विकली पॉलिटिक्स पे बात कर लें, ये PTI की ख़ास तौर पे। आज खान साहब ने भी कहा है कि जी जो चीफ जस्टिस फ़ायज़ ईसा साहब हैं, ये गवर्नमेंट के साथ मिल के गेम्स कर रहे हैं हमें क्रश करने की, तोड़ने की, ये हल्के भी नहीं खुलने दे रहे, और आप देखेंगे कि जब ये जाएंगे तो 4 हल्के खुलेंगे और ये गवर्नमेंट सारी वहीं से गिर जाएगी। क्या खान साहब ऑन स्पॉट नहीं डाल रहे दूसरे जजेस को, नए आने वाले चीफ जस्टिस को, कि अगर वो रूटीन में भी केस खोलेंगे, लोग कहेंगे देखें वो तो इमरान खान ने पहले ही कहा था हमारा जज आ गया है।
تو جو اگر یہ فائز عیسیٰ صاحب کے لیے ایک لائبلٹی بن گئی ہے گورنمنٹ، تو کیا عمران خان صاحب ان کو ان نیسسریلی کنٹروورشل نہیں بنا رہے؟ دیکھیں عمران خان کے تو بیان چھپتے ہیں، ہر چیز جو ہے ان کی وہ آتی ہے، وہ بات ہو جاتی ہے، بٹ فیکٹ از کہ ابھی تو دیکھیں جوڈیشری کے ساتھ ٹکر تو حکومت نے خود ہی ماری ہوئی ہے، اور جو اس وقت منصور علی شاہ صاحب کو روکنے کی کوششیں اور ایفرٹس ہوئی ہیں، جتنی نیکڈ ہوئی ہیں، وہ تو آپ کے سامنے ہی ہیں. سو عمران خان کہیں نہ کہیں وہ ایک چیز تو ہمارے سامنے ہے. میرے خیال میں آپ نے جس طرح اپنے انٹرو میں بیسیکلی تو آپ نے کہا کہ حرکت تیز تر ہے اور سفر آہستہ، تو ابھی تو پاکستان کی سیاست میں کوئی لمبی پریڈکشن تو ہو نہیں سکتی. یہاں تو ہر 2 مہینے بعد چیزیں پتہ نہیں ہوتا کیا ہے. ابھی میرا یہ خیال ہے کہ اگلے 30 دن کے جو 2 ایونٹس ہیں وہ ڈٹرمن کریں گے اگلے 6 مہینے کو. ایک تو ایونٹ ہے جس پہ مفتاح زیادہ بہتر بتا سکیں گے، وہ یہ ہے کہ یہ جو IMF کا کہہ رہے تھے کہ یہ ابھی ہو جائے گا، یہ نہیں ہوا. اچھا اب یہ بھی کہہ رہے ہیں کہ اگر 28 سپٹمبر سے یہ آگے گیا تو پھر ہماری جو ٹیکس کلیکشن ہے وہ اتنی کم ہے کہ ہمارا اپنا گیپ بہت بڑا ہو جائے گا، اور پھر ہمیں ایکسٹرا فائنینسنگ لینی پڑے گی. تو یہ مفتاح ہمیں بتائیں گے کہ اس پہ کیا چل رہا ہے اور کیسے یہ اس کے کیا معاملات ہیں، کیونکہ یہ بڑا کروشل ہے. دوسرا جو امپورٹنٹ ایشو ہے وہ ہے کہ یہ جوڈیشری کدھر سیٹل ڈاؤن ہوتی ہے. لیکن ابھی تک تو اطلاعات یہی تھی کہ کانسٹیٹیوشنل امینڈمنٹ آ رہی ہے، اور آپ نے بالکل صحیح کہا ابھی تک گورنمنٹ کی طرف سے کوئی اس پہ کوئی بات نہیں آئی کہ وہ کیا کرنا چاہ رہے ہیں. سو لگتا یہی ہے کہ یہ کانسٹیٹیوشنل امینڈمنٹ لا کے ایک تو ججز کی تعداد ہے نا، وہ آپ نے بالکل صحیح کہا، ججز کی تعداد بڑھانے کا کوئی 23 سپریم کورٹ میں تک نہیں بنتی. اگر آپ کو کیسز کی فکر ہے تو پھر کل جس طرح سے فیصل نے ٹویٹ کی کہ جی آپ کو پھر تو ڈسٹرکٹ کورٹس میں ججز لگانے چاہیے نا، جہاں زیادہ 83% پینڈنگ کیسز ڈسٹرکٹ کورٹس کے، 18% ہے ہائی کورٹس میں، سپریم کورٹ میں 2% ہے، وہاں تو آپ نہیں لگا رہے. تو یہ چاہ رہے. اچھا اس کے ساتھ آئینی ترمیم میں جو کہا جا رہا ہے، جس میں سب سے خطرناک تو روٹیشن ہے، کہ وہ چاہتے ہیں کہ جو ججز ہیں ہائی کورٹ کے ان کو ہم باہر بھیج سکیں، یعنی صرف پسندیدہ ججز جو ہیں وہ پھر اہم سیٹوں پہ رہ جائیں گے، دوسرے ججز جو ہیں فارغ ہو جائیں گے، وہ یہ ادھر جا رہے ہیں. کیا جوڈیشری اپنے اوپر اتنا بڑا حملہ اس کے مقابلے کے بغیر جانے دے گی؟ آنسر از نو. کیونکہ ابھی تک دیکھیں میڈیا مکمل بیٹھ گیا، بار کاؤنسلز مکمل بیٹھ گئیں، آپ کا سول سوسائٹی مکمل بیٹھ گئی. ایک ہی ادارہ ہے جس نے ریزسٹنس دی ہے اور جو کھڑا ہے آئین کے ساتھ، قانون کے ساتھ، وہ جوڈیشری ہے. ایکسیپشنز ہیں اس میں، بٹ جنرلی انہوں نے کہتے ہیں جوڈیشری کا زیادہ پھڈا اپنے پھڈے کی وجہ سے کئی فیصلے زیادہ ہو رہے ہیں. 8-5 کا بھی فیصلہ شاید ریزرو سیٹ والی میجورٹی اس لیے توڑی گئی تھی کہ یہ والی گیم آگے نہ چل سکے کہ 2/3 میجورٹی سے یہ 3 سال کی ٹرم لے آئیں یا ججز کی ریٹائرمنٹ ایج بڑھا دیں تو فائز عیسیٰ صاحب 3 سال اور چلیں. آپ دیکھیں نا عرفان قادر صاحب نے ایک پورا انٹرویو دے دیا جس میں انہوں نے بتایا دیا کہ کیا کانسٹیٹیوشنل امینڈمنٹس لانا چاہ رہی ہے حکومت. پھر اعظم نذیر تارڑ نے بھی کہہ دیا کہ یہ لانا ہم چاہ رہے ہیں. صاحب نے میرے پروگرام میں کہا، میں نے پوچھا کہ کوئی ارادہ ہے، انہوں نے کہا اب تک کوئی ارادہ نہیں، ہفتے بعد بدل بھی سکتا ہے. ہاں وہ اس لیے کہ ان بیچاروں کو تو پتہ بھی کوئی نہیں، سچی گل ہے، سائڈ پہ بیٹھے ہیں نا.